भी चुरैल मंगरुआ के लइका कहत रहे कि देखो बुढ़ऊ तारा घर में ना बहुत बढ़ियार कांड होत ह। साला हम विश्वास नहीं करता कि कैसन कांड होत ह। कोले बा कि देखो तू ढोका डाल के तू देखी तू खुदे एकदम जान जइब। रुको यार ढोका हम डाल के लुका तनी जींगे पता चल जाए कि सारे कौन हमारा घर में कांड होत ह। बिना आखिर घर में जी कौन घुसता कौन बहरी निकलता आज था पता लाग जाए। अरे की मोरी चढ़ली जवानी ए सैया तरसता कोनो बाना सना न देखत न तो सारा देख लिया सब काम का बड़ा जाई। ओ ई बूढ़ा धइलवा हमके बुझाता न कि कूट उट गोबर पाथे के चचियावा धइले हुई छोड़ा उसे का मतलब बा सरौ लोग हम बुढ़ाई ने कर चली। डार्लिंग बाड़ू सरवाई रबिया हन रे आज सार के न छोड़म ना ये तना मारब कि सार पार्टे में हाग मुत दिया आ गोड़ हाथ तोड़ब ओकरा बाद एक बाप के ओकरा भेड़ी ले चला। अब तक से ना है ना उनकरे खातिर कोप से हम केवाड़ी खोल के रखले बनी अब अइतन तो अब उनकरा से अपन दिल के मीठा मीठा बात बोलती हम लेकिन इनकरा तंची बुझेबे ना करला कि हमरा घरे सास ससुर बा ना आए अब बुढ़िया के तंची भनक लग जाई तो मैं करे जाए ना निकाल ली ना फोन करता ना ना आवता ना ये बुढ़िया के बस नजर ना पड़े के चाही ना तो हमके घर से बहरी निकाल दी ही बेटा मुहवा से एकदम गाड़ी निकल डार्लिंग जल्दी हम कोई देखले ना अब माने हम मोय गांव के नेवता दे के आई तारा घरे तोहरा खाती अपना मरद के हम भगा दनी मार के कि तू जाके बहरी कमा हैं अब तू बड़ा इतना लेट लेट करके आवत रहा तारा बहिन के साली सढ़ुआइन कहो तारा खातिर हम कुछ कर देब बाकी नाव ना लेबू कगो अगुआ आइलस आ मैं बियाह काटत गइनी माने का है हम जाना रहे तू हमारे से प्यार करेला करे जा लेकिन तू लेट को क्या बोला ये हमरा का खराब लागल और कुछ खराब नहीं किया मैं गली में मैं बुढ़ावा खैनी बना बना खात न स ताश खेलत न स देखले ना हम सा नहीं दूसरा रास्ता से आगे नहीं हाय हो माय का हमरा तो डर लागेला मैं गांव घूमत घूमत पिछुआरा आए नहीं तार दुआरिया पर खड़ा रहनी एक आदमी ना के देखत नहीं खे ना चोर लेखा घुस गई नहीं वही से कहे ना कि केवाड़ी खुला हरदम छोड़ले रहनी कब आ जाए घरे जा देख तोरे खातिर हम केवाड़ी खोल के रखी न तो बुढ़िया तो घरे जनते बाड़ा वो अपन कोना में सुतेले आ बूढ़ा जन बात द्वार पर रहेला कोई घरे आयोला है नहीं ये बात बाकी ये तना दिन से हमनी के मिल्ला जुली चलता बाकी घर में कोई के कानो कान तो खबर नहीं खे ऐसा ही ना मिले जुले के चाहिए आ सर सिमन में जइबू खेत खरियान में 2 मिनट बतियाबू का मैं गांव जान जाई सही बता सुन नहीं अपन बहिन एक तो साड़ी किन के देला हमरा के कोई साड़ी तू किन के दे बे मर्दे साड़ी लेके आए वाला नहीं संजय के दुकानिए बन बा हां तब करे जा बरे को किन जन घोड़वा हाथी वाला चला त ना साड़िया ऊ है तू खाली व्हाट्सएप पर फोटो खींच के साड़ी के आ भेज दे हमारा पर हां तब देखो तारा खातिर जान हाजिर बा साड़ी कौन चीज बा ठीक बा सुत आराम कर आराम ना करम तो के परेशान करब तो सुता पहले तेरा गोड़ हम दबा दी होतना मार अरे जिया करे जा आ साला रे अब हम ही ना तेरा सब कुछ बानी मेहरानी होखी चाहे कुछ हो होखी सब कुछ हम ही ना बानी कुछ हो कैसे हो जू मेहरारू हो तब मेहरारू रहबू भले तहार भातार सेनु डलले बा अरे हम खुद ना करा के भतार माने ना बस एगो हमर मजबूरी बा ओकर नाम के सिंदूर लगाव देख दिल में से बस तोहरे निकलेला ए सावन में जल ढारे चली है शंकर भगवान के ही ठीक ना चाहते बानी तोहरा के ले चल भगा ले चला जैसे हम नहीं रहल चाहते जा ना आ ओही जे धके दर देही अच्छा बाटे भगवान के आशीर्वादो मिल जाई आ सावन शुभ होयू हो सही खतर एगो बात कही एगो का 2-4 गो कह ससुई के माहौल देख के मुआ देखा तो हरा माई के सुतर वालू बड़ा बेच के हरमिया कैसे का करी रे हटे हटे
हटे जग रे मुख मजा आइलो चोर पड़ल बा सा घरवा में बढ़िया डाका डाले वाला का चोर आयो बाबू हरबिया वो चोर ना रे ए लूट ले तो जान बचा रही तो हम कमा ले के लूट ले तो वो चोर ना रे हरबिया वो चोर ना हां वो प्यार के चोर जवान बेटी भी के प्यार वाला चोर समाज के सो लाज शरम नहीं के तारा हैं चुपचाप नीचे चल केवाड़ी दे देले बानी माने बुढ़ारी में सूते खातिर नीचे गइला अरे वो बात नहीं करे बुढ़ावती में हमार जवानी जागर बदी पदीर उहे जवानी आ गइल बा त का नहीं चले तारा हो देख तार पाद हम ना सुंगम जा हम सुते दे जा हटा अरे वो बात नहीं करे अरमिया का बात नहीं करे? देख रबिया घर में घुसल बा रबिया टेम हवा के लइका बा हां घर में काहे खातिर हमारा घर में घुसल बा ऊ प्यार मोहब्बत पतो ये से चला था पतो हिया से हम प्यार ना बतावत रहनी गांव वाला हमके बतावले बा ढूका डाल के रहनी एकदम केवाड़ी के जरिया पर हमारा बुझदा गांजा तू ढेर पियले वाला जा गांव जा दारू कुछ नहीं पहले रहनी तू देख चुपचाप चल तू हम जान गन तू पियला त उल्टे सीधा तू सवाल के जवाब उल्टे सीधा जा रवि हमारे घर में का करे हो हमार पतो प्यार करे मार लइका नहीं खे अरे आजकल हो रहल बाटे देख तू बात कोई से ही कुलम आदमी कहेला कि मर्द के कबो कबो बात मान जाइला देख चल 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 अगर रबिया ना आइल हो हमार पतो ऐसन कुल कांड ना करी तार दाढ़ी मो छिलवा के दाढ़ी मत अच्छा भले तू हमके अपन मेहरानू ना मानत हो लेकिन अपन पति तो के दिल से मानी ना समझला ना मर्द तहारा शौक बावे कि हम तोके मेहरारू ना मानी ना और ही नहीं तक देख ऐसन कुल हमके मेहनत ताना मत मारा ठीक न आज है अपन मांग धोव उस सारवा के जवन नाम के टीका लगाव तड़ू रोज रोज काहे हमरा खातिर सिनुरा किन के लेबा का अबे जाइब आ सिन्होरा किन के आ लेके आई हम तो चाहत नहीं खाई जन लगा के घूमत आनी ना एक धो धा के रख दी बस तुम्हारा के भगा ले चला जैसे देख भगा के लेके चलब तले वही तरह जब दिन चलत त दिन चले द तो कही आ जब हमरा के गाड़ दिए से घर में तइए तुमके भगा के ले चलबा कौन सारवा गाड़ दी काहे नहीं खुन्नी खानदान में भी हरानी देख कुल माल चपोत लेगी कुछ पैसा कमा ली ओकरा बाद तारा के टिकब ए जबान संभाल के बोला है अपन ठीक ना अबे मम्मी जी के बोला झोटा पेड़ के मरिया तहार अब जान गेली करे जा तारा के एक बेर चुरैलिया धइले रहे कुंवार पर नौहे धइले बिया धरे भी चुरैल पतो हमनी के बिया हमार पतो बिया पता तो निक बिया खनगिस बिया खमा जान बिया ना कहे के हमारा घर में का करे करे रे ए चाची आ हे मम्मी कैसे रो बतियावत तनी बताई तो आई करे जा मारी मर जा रही मारी तो हे कोरा के मारे हरे तार ए माने मम्मी जी, देखी- दिखानी का? का आके कहता कि भौजी सेटिंग करवा दे ना तो तू ही पट जा हैं ओ त एही से घर में कूतता नतिया के बेटा रोज के जमा चाची देख अब मान सम्मान इज्जत पे आ गेल बात ठीक ना के मान सम्मान कौन इज्जत होता आ है तू ढेर ई दूध के धोल बनतड़ी ना के धोने के त का बिया हां का बे दूध के सारा कब रो लाइटरिंग में चुमा ले ले आ कगो चोली किन किन हम देले बानी या पेनहौले बानी अपन हाथ झूठ सच के मत देखाई बा अबे कुल हम दिखाई देखाई बा अबे झूठ दिखाई सच है देखा हो अपन के। ए आई बा मम्मी जी ए आई है पहले देख लिए ए आई है अच्छा नतिया कहां घुमावे ले डिजलैंड में ए आई से तार न्यूजीलैंड का घर के बैकग्राउंड हो जाई दो चार गोला आदमी को रे बोला लिया बोला ना चलो तड़ू हम कुल चीज दिखाई सारा अबे हम डाल देता कुल व्हाट्सएप ग्रुप में मैं चर्चे हो जा अरे भड़ुआ तोरा पता नहीं खे कि शादीशुदा यार नतिया के बेटा शादीशुदा से का मतलब बा दू बच्चा के माँ भी कुंवारी लगती है देखो प्यार भरपूर भड़ुआ बाना सा यार प्यार करे से का करे सन बड़ी मर हां ये बा हट नतिया बेटा वायरल करब अब के जा कर जे मुंह में लगा करो वीडियो कॉल पर 2-2 घंटा बतियले बाड़ी उहो आइए हो जाई हां रिकॉर्डिंग आय दादा इनकर शॉट रिकॉर्डिंग कइले बानी आई हो राम ओही पर कुल काम भइल बा मुरलिया यही से छोड़ के भागल बा कि सखी फोनवे पचोली खोलावा देता हो कुल खेला भइल बा करत का? सब हम जान हम कहते नि कुल तोरा बात हम हां ये गो कर
पूरी संगे वीडियो बना आ पहले वायरल करला एकर बाप माई ए मम्मी जी वीडियो डिलीट करवा दे। इ नतिया के बेटा कैसन बाटे चाहत ना रे कर संगे वीडियो फोटो हमके खिंचावे के बतियावे के। हम जानत रही ना के करके बदनाम कर दे घर से भगवा दे लेकिन नतिया के बेटा हमके फंसा देला।